चाचा बाबा लोग के प्रणाम करते करते एक बार हम चाहब कि एक गांव के जितना युवा हमारा उम्र के भाई बड़े सर उस सब भाइयों खातिर आप लोग जोरदार ताली आप लोग बजा दी, जोरदार ताली। हम एगो भाई के नाम ले तो दूगो भाई नाराज हो जियो से कहियो से कलुआ नाम ना ले से तो जितना भाई पोस्टर पर लोग तरह सब ओकरा बाद भी जितना भाई दिन रात मेहनत क के इतना बढ़िया कार्यक्रम कराओ लोग सब लोग के बहुत बहुत धन्यवाद। और काल के हो नहीं खे देखले लेकिन गोपी तार ले कतनो कुछ होत रहो, लेकिन जब तक एक गांव में मेला हो या जब तक कार्यक्रम हो जितना हमारा से बन पड़ी कलू दुनिया के कोनो कोना में रहिए दू गो भजन गावे खातिर गावे आवे के आई बानी माई के एगो गीत बा यही गांव के राइटर हमें सुनील सागर भैया बचपन से हमारे के गीत लिखले बाने आइलो बाने कहां बाने स्वागत बा रुआ शुरू से सपोर्ट कइले बानी उनकरे लिखल ह कि बजर के वड़िया तनी खोली कि बजर के वड़िया तनी खोली हाय देखो तनी भक्त कितना उपस्थित बाने हाय जितना भक्त तो सब होई नहीं तो कुछ नहीं के कि बजर के वड़िया तनी खोली ओइले सेवा का तो ओइले सेवा का तो बजर के वड़िया तनी खोली बजर के वड़िया तनी बस मॉनिटर में हल्का भोकल खोल दे बाकी प्रसाद साउंड के जोड़े बा कि ओइले सेवा का तो ओइले सेवा का तो हारा अबे बाबा दर्शन के आस ले जा रुआ काहे के देता नहीं रुआ हाथ में तनी मनी परेशान हो देवे में ये नु प्यार है मैं कंपाउंडर के फीस नहीं दे तो हमने के बाबा नहीं तो डॉक्टर के फीस देवे के पड़ जाई दर्शन के आस लेके खाड़ नरा नारिया हो दर्शन के आस लेके खाड़ नरा बताई बोल भाई हमें आजकल कलाकार बुखार नोच के नहीं खस देती पैसा दे दे हमरा बहुत बहुत धन्यवाद कि दर्शन के आस ले अरे कि खाड़ नरा अले के पूजन के धारा ले के पूजन के धारा भाई धन्यवाद बाबा हमार बाबू कहले कि बेटा गांव में छोटो फंक्शन हो के हर कीर्तन हो के तो जाए के चाहिए माई महतीन कला मंच से लइका आइल बा आ ऐसे ही मैं चाचा लोग वो घरी पैसा देत रहे लोग लेकिन ओ घरी देवे के स्टाइल दूसर रहे 200 रुपया दे दो एक बाद चिनिया बादाम दे दो ले बेटा खात रहिए फोर फोर के लागे पचक यही जपान भइल धाम हो लोग बनारस जाता केदारनाथ जाता वैष्णो देवी जाता लेकिन वजह से महिमा महान कम हिरोनी के नहीं खे पत्थर से नारी भइली कइले श्री चरण छुआई नहीं राम
कलवा फ्री में आई बा लेकिन गड़िया फ्री में नहीं खनु आई ओमे तेल लागेला कुर्ता पहले में नए होए तो सब चाचा लोग दे दलो मत होको बहुत बहुत धन्यवाद आशुतोष ओझा जी हमें सिंहनपुरा के लेकिन गुवाहाटी रहले देश के जवान हमें बहुत बहुत आशीर्वाद इतना बदल डला जाए निकी राज जी बहुत सारा प्यार तू नहीं होते तू तब धन्यवाद भाई तभी कोई हमरो के दे दे रोवन नहीं होते बनो घर बनी ते कल हमरा इज्जत की जरूरत कोई तो रोवन रहे हमरा मनोज बाबा के भैया की तरफ से बहुत सारा प्यार 22 तारीख के तिलक बाबा के माई असही कृपा बनौले रही हो तिलक किया होता 26 के अगला 26 दिन के सोहर गावे जाई सन ए कोइले आही सुनी हमार मामा जी आइल निहा ये हमार सौभाग्य बा कि हमरा से बड़ लोग चाचा बाबा जी लोग हम सम्मान लायक लोग बुझता हम लायक नहीं किरण इंटरनेशनल पब्लिक स्कूल हमारा मामा जी के बाइजे बांध पर कहाला कि लइका ननियौरा में बिगड़ेले सो लेकिन ऐसा मामा हवन कि ऐसा भगिना के इंजीनियर डॉक्टर बना देले मम्मी के देन हो त एजा के करना नहीं गाँव हो बहुत कम लोग जानत होई लेकिन ये गाना के लाइन से सब लोग जान जाए कि नइखे जानत राउर की रीति महान के भैया कि नइखे जानत राउर की रीति महान के हट ननियौरा जहाँ वीर हनुमान के नाता में हमने के हनुमान जी के भतीजे लगा जा बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार इतना आशीर्वाद ये हनुमान जी की कृपा बा थोड़ा बढ़िया नोट देख के लागल है हनुमान जी की कृपा बा कि सब गाँव व्यस्त बा मस्त बा कोनो कष्ट आवेला जब भाई छेदाई तो बचल बनी तो एक बार का हो सकेला बेकार ले बड़का हो सकेला तो हनुमान जी के हम के परिवार में आवे देखिए कोई हनुमान जी बने और क्यों ना रहे ना रहे ए हट ननियौरा जहाँ वीर कि नइखे जानत राउर की रीति महान सागर सुनील कनु सिरावा नमाई हो सागर सुनील कनु सिरावा नमाई हो कर जोड़ी करे ले गो हारे कर जोड़ी करे कर जोड़ी करे कर जोड़ी करे जयकारी रोहित भैया एक बोले जय जय शिवाला पे हर कीर्तन होला तो हमारा एकदम पूर्व टोल कोने किनारा काली माई तक जयकारी सुनाला तो ऊ जयकारी चाहिए कि ये मठिया से आवाज है तो पूरा बक्सर में गूंज जाओ काहे कि नमवे